आई भैया हम के साथी रउरा सभी श्रोतागण के चरण स्पर्श करत बानी। हे माई के जागरण में सबसे पहले एगो गणेश वंदना से शुरू हुई और जो भी लाइव होता ये हमरा सुभद्रा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से होता और वो लोग सुनी और दुलार प्यार दी। सुबिरन में रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश बाबा करी परवेश हो करी परवेश बाबा आई हो गणेश हो गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश। भोग लागे संत कर सेवा पान चढ़ फूल चढ़े और चढ़े मेवा लडुअन के भोग लागे संत कर सेवा हरली सब के कलेश हे बाबा रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश। हटिया के सूर पवला मनुष्य के तानावा सब देवतन से पहले हो खेला पूजनवा हटिया के सूर पवला मनुष्य के तानावा सब देवतन से पहले हो खेला पूजनवा परमा विष्णु महेश हे बाबा रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश। चमके जैसे ज्योति पियरे जनेउआ बा पियरे बधोती माथे मुकुट चमके जैसे मोती हाथ जोड़ी कहेले मुकेश हे बाबा रौरा करी परवेश।
गणेश सुबिरन में रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश बाबा आई हो गणेश हो करी परवेश बाबा करी परवेश हो गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश गौरी के ललनवाए गणेश सुबिरन में रौरा करी परवेश।